اچھا جی، خاموش ہو جائے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. امید ہے آپ سب خیریت سے ہوں گے. آپ تمام احباب کو ہم مرکز صدر العلوم اور ڈاکٹر پروفیسر عبدالرحمن شارق صاحب کی طرف سے خوش آمدید کہتے ہیں. سبق نمبر 5. ہمارے 4 سبق ہو گئے الحمدللہ. آج ہمارا 5واں سبق ہے اور اس سبق میں آپ اذان کے الفاظ سیکھیں گے اور اسی طرح کچھ گرامر آپ سیکھیں گے اور اسی طرح کچھ نکات تعلیم یا شوق بھی ہیں. اگر کل ملا کر دیکھا جائے تو اس سبق میں تقریباً 13 نئے الفاظ ہیں جو آپ سیکھیں گے، جو کہ قرآن کریم میں کتنی مرتبہ استعمال ہوئے ہیں؟ 4084 مرتبہ. 4084 مرتبہ استعمال ہوئے. گویا کہ آج انشاءاللہ آپ قرآن کریم کے کتنے الفاظ سیکھتے جائیں گے؟ 4084 الفاظ. الحمدللہ. اذان. تو ہم اذان کے الفاظ سے شروع کرتے ہیں آج. اللہ اکبر. اللہ سب سے بڑا ہے. اللہ اکبر سب سے بڑا ہے. اللہ اکبر اللہ سب سے بڑا ہے. اکبر اللہ، اس کا کیا ترجمہ ہے؟ یہ اللہ رب العزت کا ذاتی نام ہے. کچھ اللہ رب العزت کے ہوتے ہیں صفاتی نام اور کچھ ہوتے ہیں ذاتی نام. تو جو اللہ رب العزت کا ذاتی نام ہے وہ اللہ ہے. اس لیے کوئی بھی اللہ کے نام پہ اپنا نام نہیں رکھ سکتا. جو اللہ تعالیٰ کے صفاتی نام ہیں ان سے پہلے اگر عبد ایڈ کر دیے جائے، جیسے الرحمن ہے تو اس سے پہلے اگر آپ عبد لگا دیں عبد الرحمن. الرحیم ہے تو اس سے پہلے عبد لگا دیں عبد الرحیم. تو یہ ٹھیک ہے، لیکن کسی کا نام اللہ نہیں رکھا جا سکتا. ٹھیک ہے. ہاں، یہ ہے کہ آپ عبداللہ رکھ سکتے ہیں. ٹھیک ہے، آپ عبداللہ رکھ سکتے ہیں لیکن اللہ نہیں رکھ سکتے. ٹھیک ہے. تو اکبرو سب سے بڑا. اکبرو سب سے بڑا. ٹھیک ہے. ایک لفظ ہوتا ہے کبیر، اس کا مطلب ہوتا ہے بڑا، اور ایک ہوتا ہے اکبر، اس کا مطلب ہوتا ہے سب سے بڑا. ٹھیک ہے. کبیر بڑا اور اکبر سب سے بڑا. تو کبیر جو لفظ ہے یہ قرآن کریم میں 39 مرتبہ استعمال ہوا ہے. کتنی مرتبہ؟ 39 مرتبہ. اور اکبر یہ استعمال ہوا ہے قرآن کریم میں 23 مرتبہ. تو اکبر کا مطلب ہوتا ہے سب سے بڑا اور کبیر کا مطلب کیا ہوتا ہے؟ بڑا. جی. کبیر اسی طرح قرآن کریم میں یہ الفاظ بھی استعمال ہوتے ہیں. کبیر جیسے کثیر مطلب زیادہ، کثیر زیادہ. اور اگر اسی طرح عربی زبان میں ایک لفظ استعمال ہوتا ہے صغیر، اس کا مطلب ہوتا ہے چھوٹا. اگر میں کہوں سب سے بڑا تو کیا ہوگا؟ کثیر کی اکثر. کثیر کی بجائے کیا ہوگا؟ اکثر ہوگا. ٹھیک ہے. تو صغیر کا مطلب ہوتا ہے چھوٹا. اگر میں کہوں سب سے چھوٹا تو اصغر. جی. طویل کا مطلب ہوتا ہے لمبا. اگر میں کہوں سب سے لمبا اطول. ویری گڈ. کیا ہوگا؟ اطول ہوگا. سمجھ آ گئی؟ تو اسی طرح کبیر کا مطلب ہوتا ہے بڑا، اور اگر میں کہوں سب سے بڑا تو اکبر. تو اللہ اکبر اللہ سب سے بڑا ہے. اللہ کبیر نہیں کہا گیا، اللہ کبیر نہیں کہا گیا. کیا کہا گیا؟ اللہ اکبر اللہ سب سے بڑا ہے. جی. اللہ کا مقابلہ کسی سے نہیں کیا جا سکتا.
کیونکہ ہر چیز اسی کی بنائی ہوئی ہے. اللہ تعالیٰ قوت، عزت، شان، شوکت اور ہر اچھی صفت میں سب سے بڑا ہے. تو جب آپ اللہ اکبر پڑھیں تو یہ احساس آپ کے اندر ہونا چاہیے. آپ اللہ کے بارے میں جتنا زیادہ علم حاصل کریں گے اتنا ہی دل سے اور تعریف سے کہہ سکیں گے کہ اللہ آپ کتنے عظیم الشان ہیں. آپ کا یقین بڑھتا جائے گا کہ اللہ اس سے بہت بڑا ہے جتنا آپ سمجھ رہے ہیں. فجر کی اذان سن کر اگر میں سوتا رہوں تو میں نے کس کو بڑا مانا؟ کس کی بات سنی؟ اللہ کی یا نفس کی؟ دعا: اے اللہ مجھے اس بات کی توفیق دے کہ میں اپنی زندگی میں تجھے بڑا مانوں، یعنی نفس، خاندان یا لوگوں کی بجائے تیری باتوں کو ماننے اور عمل کرنے کی توفیق دے. تو اللہ اکبر کا یہ مطلب ہے جب بڑا آپ تسلیم کر رہے ہیں تو اسے بڑا سمجھیں بھی اور بڑا مانیں بھی. جی اب تصور اور احساس کے ساتھ پڑھنا ہے. میرے ساتھ پڑھیں: اللہ اکبر. اللہ سب سے بڑا ہے. اللہ اکبر. اللہ سب سے بڑا ہے. اب اگلا جملہ جو ہے وہ ہے اشہدو، میں گواہی دیتا ہوں، ان کہ لا نہیں ہے، الہ کوئی معبود، الا سوائے، اللہ اللہ کے. اشہدو میں گواہی دیتا ہوں، ان کہ لا نہیں ہے، الہ کوئی معبود، الا سوائے، اللہ اللہ کے. میں گواہی دیتا ہوں کہ نہیں ہے کوئی معبود سوائے اللہ کے. اشہدو میں گواہی دیتا ہوں. شہادت کیا مطلب ہوتا ہے گواہی کا؟ شہادت شہید یعنی عینی شاہد، میں آنکھوں کے ساتھ دیکھا حال بیان کر رہا ہوں. ٹھیک ہے، تو شہادت کا کیا مطلب ہوتا ہے؟ عینی شاہد ہونا. ان کے، ان کا کیا ترجمہ ہے؟ کہ. یہ لفظ قرآن کریم میں 571 مرتبہ استعمال ہوا ہے تقریباً. ان، اور کیا ترجمہ ہوگا اس کا؟ کہ. لا نہیں، لا نہیں. الہ، الہ کہتے ہیں معبود کو. کسے کہتے ہیں؟ معبود کو. اور اس کی جمع ہے آلہۃ. اس کی جمع کیا ہے؟ آلہۃ. الہٌ کہتے ہیں ایک معبود کو، اور اس کی جمع کیا ہے؟ آلہۃ، کئی سارے معبود، کئی سارے معبود. تو الہکم الہ واحد، اللہ فرماتے ہیں تمہارا خدا کیا ہے؟ ایک ہی خدا ہے. ٹھیک ہے، تو الہٌ کہتے ہیں، الہٌ کہتے ہیں خدا کو، اور آلہۃ کیا ہوتی ہے؟ اس کی جمع. الا اللہ سوائے اللہ کے، سوائے اللہ کے. الا سوائے، اللہ اللہ کے. جی اب الہ کے کیا مطلب ہے؟ کہتے ہیں اس کے 3 اہم معنی ہیں. وہ کیا ہے؟ نمبر 1، جس کی پوجا و پرستش کی جائے، جو ضرورتوں کو پورا کرے، جس کا حکم مانا جائے اور اطاعت کی جائے. ان تینوں معنی میں اللہ کے سوا کوئی بھی الہ نہیں ہے. اب سمجھے، میں شہادت دیتا ہوں یعنی میری باتیں، میرا عمل، گھر میں، باہر، آفس میں، بازار میں، یہ بتا رہا ہے کہ میں اللہ سے سب سے زیادہ محبت کرتا ہوں. اسی کو خالق، مالک، رب مانتا ہوں، ساری کائنات کا حاکم مانتا ہوں، اسی کی عبادت اور اطاعت کرتا ہوں، اسی سے مدد مانگتا ہوں، اسی پر بھروسہ کرتا ہوں. یہ مطلب ہے لا الہ الا اللہ کا. زندگی کے ہر پہلو میں اسی کے قانون پر چلتا ہوں، نہ کہ اپنی مرضی کرتا ہوں. ٹھیک ہے، قرآن میں اللہ نے فرمایا ہے کہ ہمیں لوگوں پر اسلام کی شہادت دینا ہے، دعوت دینا ہے، لوگوں کو بتانا ہے کہ اسلام کیا ہے، محمد صلی اللہ علیہ وسلم کون ہے. یہ بہت اہم کام ہے، اس لیے ہر اذان، ہر اقامت، ہر تشہد یعنی التحیات للہ میں ہم کو یہ کام یاد دلایا جاتا ہے کہ آپ نے کیا کرنا ہے، لوگوں کو دعوت دینی ہے. افسوس کہ اتنی بار یاد دلانے کے باوجود ہم مسلمان اس کام سے بہت دور ہے. آئیے دعا کریں کہ اللہ ہمیں اس پر عمل کی توفیق عطا فرمائے. اب میرے ساتھ پڑھیں: اشہدو میں گواہی دیتا ہوں، ان کہ لا الہ
कोई माबूद नहीं, इल्लल्लाह सिवाय अल्लाह के, अशहदु मैं गवाही देता हूँ, अन के ला इलाहा नहीं है कोई माबूद, इल्लल्लाह सिवाय अल्लाह के। अब अगला जुमला क्या है, अशहदु, आपको इसका तर्जुमा मालूम है कि मैं गवाही देता हूँ, तो गवाही शहादत यानी ऐनी गवाह होना, अन्ना के मुहम्मदन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूलुल्लाही अल्लाह के रसूल हैं। तो अशहदु का तर्जुमा आपको पहले ही पता है, अन्ना के मुहम्मदन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूलुल्लाह अल्लाह के रसूल हैं, अन्ना इसका क्या तर्जुमा है, के, इसका क्या तर्जुमा है, के। इसी तरह एक तर्जुमा बेशक भी है, क्या है, बेशक भी है। तो इसी तरह जो पिछला जुमला था अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, तो उसमें जो अन था उसका क्या तर्जुमा था, के। अब ये अन्ना है, इसका भी क्या तर्जुमा है, के। और ये तकरीबन कुरान करीम में 359 मरतबा इस्तेमाल होता है। अब देखिए, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अब यहाँ मैं गवाही देता हूँ कि नहीं है कोई माबूद सिवाय अल्लाह के, और अशहदु मैं गवाही देता हूँ कि मोहम्मद क्या है, रसूलुल्लाह अल्लाह के रसूल है। अब अन्ना का भी यहाँ तर्जुमा क्या है, के है, और अन का भी क्या है, के है जी। अन 571 मरतबा कुरान करीम में इस्तेमाल हुआ है, और अन्ना 359 मरतबा इस्तेमाल हुआ। लेकिन एक लफ्ज और होता है, वो ना तो अन होता है और ना ही अन्ना होता है। अन और अन्ना का क्या तर्जुमा है, के। अन और अन्ना का तर्जुमा क्या है, के। लेकिन एक और लफ्ज है जो ना तो अन है और ना ही अन्ना है, वो क्या है, इसके अलावा है, वो क्या है, इन है। वो क्या है, इन है। वो अन नहीं, वो अन्ना नहीं, वो इन है। इनका तर्जुमा होता है अगर, इनका क्या तर्जुमा होता है, अगर, जिसे अंग्रेजी में कहते हैं इफ, ठीक है। तो जिस तरह हम अपनी जुबान में कहते हैं आमतौर पर इंशाअल्लाह, इंशाअल्लाह का क्या तर्जुमा होता है, अगर अल्लाह ने चाहा, अगर अल्लाह ने चाहा। तो इन यहाँ से याद रखें, इनका क्या तर्जुमा है, अगर। तो ये कुरान करीम में कितनी मरतबा इस्तेमाल हुआ है जी, 691 मरतबा इस्तेमाल हुआ है इनका लफ्ज। इन्नल्लाह मअस-साबिरीन, एक लफ्ज होता है वो अन नहीं होता, वो अन्ना नहीं होता, जो पहले हमारे दो गुजर चुके, और वो इन भी नहीं होता, और वो लेकिन वो इससे मिलता जुलता होता है, वो क्या होता है, इन्ना होता है। क्या होता है, इन्ना। इसका तर्जुमा क्या होता है, बेशक होता है। इसका क्या तर्जुमा होता है, बेशक होता है। तो हमारे पास कितने अल्फाज हो गए, ये वाले 4 अल्फाज हो गए। कौन कौन से, पहला अन और अन्ना, अन और अन्ना। अगला क्या है, इन और इन्ना। तो मेरे साथ पढ़े इनको 3 मरतबा, अन अन्ना, अन अन्ना, अन अन्ना, इन इन्ना, इन इन्ना, इन इन्ना, अन अन्ना, अन अन्ना, इन इन्ना। जी, मिसालों में अगर आप देखें तो अन अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, मैं गवाही देता हूँ कि कोई इलाह नहीं मगर अल्लाह, सिवाय अल्लाह के। अन्न अशहदु मैं गवाही देता हूँ, अन्ना के मुहम्मदन मुहम्मद रसूलुल्लाह अल्लाह के रसूल है। और आगे आ गया इन, इंशाअल्लाह अगर अल्लाह ने चाहा जी, अगर। इन्ना क्या तर्जुमा है इसका, हाँ, इन्ना का तर्जुमा क्या है, बेशक। इन्नल्लाह बेशक अल्लाह, मअस साबिरीन सब्र करने वालों के साथ है, ठीक है। मोहम्मद क्या तर्जुमा है इसका जी, जिसकी सबसे ज्यादा तारीफ की जाए उसे कहते हैं मोहम्मद। समझ आ गई, कुरान करीम में ये 4 मरतबा इस्तेमाल हुआ है। रसूलुल्लाह अल्लाह के रसूल है। रसूल, रसूल का मतलब होता है जी, असल में ये रसूल कहते हैं डाकिए को। किसे,
डाकिये को कहते हैं जो पैगाम पहुंचाता है, उसे क्या कहते हैं, रसूल कहते हैं। ठीक है, इसी तरह यानी वो डाकिया भी किसी का पैगाम किसी तक पहुंचाता है। इसी तरह मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिस तरह हमारी जुबान में क्या कहता है, पैगाम रसां है। ठीक है, वो अल्लाह की तरफ से पैगाम लेने वाले हैं और फिर लोगों को पैगाम देने वाले हैं। ठीक है, तो रसूल कहते हैं पैगाम पहुंचाने वाले को, ठीक है, पैगंबर को। तो इसकी जमा आती है रसूल, इसकी जमा क्या आती है, रसूल, यानी कई सारे रसूल। रसूल एक रसूल, रसूल कई रसूल। ठीक है, मेरे साथ पढ़े, रसूल एक रसूल, रसूल काफी सारे रसूल। तो ये कुरान करीम में तकरीबन 332 मरतबा इस्तेमाल हुए। जी, हय्या अलस सलाह। अब अगला जुमला क्या है, हय्या अलस सलाह। हय्या आओ, हय्या आओ, अला पर, हय्या आओ अला पर। जी, अगला है जी सलात, नमाज के, यानी आओ नमाज की तरफ। अस्सलात कहते हैं नमाज को, अस्सलात किसे कहते हैं, नमाज को कहते हैं। और इसकी जमा है सलावात, इसकी जमा क्या है, सलावात। सलातुल नमाज को कहते हैं, इसकी जमा क्या है, सलावात, यानी काफी सारी नमाजें। ठीक है, वो 5 भी हो सकती हैं, कोई तहज्जुद पढ़ता है, कोई इशराक पढ़ता है, ठीक है, कोई चाश्त की नमाज। ठीक है, तो ये क्या है, सलावात आ जाएगा। तो सलावात ये वाहिदा के जमा है, जमा है। सलावात क्या है, वाहिदा के जमा है, जमा है। सलातुन ये इस्म है ऐसे ही, और ये क्या है, मुअन्नस का है। क्या है, मुअन्नस का लफ्ज है, क्योंकि इसके आखिर में क्या आ गया, गोलता। इसकी अगर आपने जमा बनानी तो वो किस तरह बनेगी, अलिफ ता लगा दे तो ये क्या हो जाएगा, सलावात। तो आपको पता है कि मुज़क्कर की जमा किस तरह बनती है, आखिर में क्या लगा दे, वाउन या फिर यानुन। मुस्लिमुन से मुस्लिमूना मुस्लिमीना, मुमिनुन से मुमिनूना मुमिन, काफिरुन से काफिरूना काफिर, मुशरिकुन से मुशरिकूना मुशरिक। जी, और मुअन्नस बनाने का मुज़क्कर से तरीका क्या है, मुज़क्कर से मुअन्नस बनानी तो क्या तरीका है, आखिर में क्या लगा देते हैं, गोल ता लगा देते हैं। ठीक है, आखिर में गोल ता लगा देते हैं। जैसे मुमिनुन की मुअन्नस बनाए तो मुमिना तुन, मुमिना तुन, तो इसका मतलब है ईमान वाली एक खातून, ईमान वाली एक औरत। ठीक है, तो अब अगर आपने इस मुअन्नस की जमा बनानी है, काफी सारी ईमान वाली औरतें, तो जी वेरी गुड, तो इसके आखिर में क्या आएगा, अलिफ और ता, अलिफ और बड़ी ता लग जाएगी, जिसे हम ताए मबसूता कहते हैं। ठीक है, तो वो क्या हो जाएगी, मुअन्नस की जमा हो जाएगी। तो मुमिनतुन से अगर आप जमा बनाए तो क्या होगी, मुमिनातुन। कानिततुन से कानी तातुन, सादिकतुन से साबिरतुन से, जी ऐसे ही है, समझ आ गई। तो साइमतुन से साइमातुन, और हाफिजतुन से हाफिजातुन। तो ये है तरीका। तो इसी तरह सलातुन ये मुअन्नस का लफ्ज है, तो आपने इसकी जमा बनानी तो किस तरह बनेगी, वेरी गुड, सलावातुन। हय्या आओ अला पर, फलाह, फलाह आखिरत, फलाह दारैन, कामयाबी। हय्या अला सलाह, मेरे साथ पढ़े, हय्या आओ अला तरफ, अस्सलात नमाज के, हय्या आओ तरफ, अला तरफ, अल फलाह कामयाबी के, हय्या अला सलाह आओ तरफ नमाज के, हय्या अल फलाह आओ तरफ कामयाबी के। जी, आओ नमाज और कामयाबी की तरफ। फिर अगला वही लफ्ज आ गया, अल्लाहु अकबर, अल्लाह सबसे बड़ा है, अल्लाहु अकबर, अल्लाह सबसे बड़ा है। ला इलाहा इल्लल्लाह, नहीं है कोई माबूद, इलाह कोई माबूद, इल्ला सिवाय, अल्लाहु अल्लाह के, नहीं है कोई माबूद सिवाय अल्लाह के। तो इलाह की जमा क्या है, आलिहतुन जमा है, वेरी गुड। इलाह की जमा क्या है, आलिहतुन। जी काफी है आज के लिए,
हाँ जी, कि ग्रामर का पोर्शन पढ़ ले, काफी है जी। इंशाल्लाह ग्रामर का पोर्शन हम कल पढ़ेंगे। चूंकि मैंने महसूस किया कि ये ज्यादा हो जाता है अभी आपके लिए, चूंकि आप बिगिनर्स हैं, तो इंशाल्लाह जिस तरह आपका लेवल अप होता जाएगा और फिर चीजें आपके लिए आसान होती जाएगी। ठीक है, जज़ाकुमुल्लाह खैर, अल्लाह ताला आप सबको बरकत दे। तो कल के लिए आपने क्या करना है, नमाज का जो तर्जमा है, सॉरी अजान का जो तर्जमा है, वो आपने क्या करना है, अच्छे तरीके के साथ याद करना है। और जो इसमें अल्फाज खुसूसी तौर पर इस्तेमाल हुए हैं, जो जिनमें कुछ फ़र्क आपने याद रखना है, वो क्या है, अन और अन्ना, और इन और इन्ना। अन और अन्ना इसका मतलब क्या है कि, इन का मतलब क्या है अगर, और इन्ना का मतलब क्या है बेशक है। इसी तरह हमने ये पढ़ा कि इलाहुन ये वाहिद है और इसकी जमा क्या है, आलिहा। ठीक है, और इसी तरह हमने अशहदु का माना पढ़ा, इसका मतलब क्या है मैं गवाही देता हूँ। इल्ला का माना पढ़ा, इसका मतलब क्या है सिवाय। ठीक है, और फिर हय्या का माना पढ़ा क्या है, आओ तरफ, अला, हय्या का मतलब होता है आओ, अला तरफ, अस्सलात नमाज, सलात की जमा क्या है सलावात है। मुज़क्कर से मुअन्नस बनाने का क्या तरीका है, एंड पे गोलता लगा देते हैं। और फिर इस मुअन्नस की जमा बनाने का क्या तरीका है, आखिर में अलिफ और बड़ी ता लगा देते हैं। तो आपका करने वाला काम ये है कि जितने आपने सबक अब तक पढ़ लिए हैं, तो आप उसकी ग्रामर को और उनके अल्फाज को अपने सामने रखें, एक लिस्ट बनाएं उनकी, और फिर रोजाना कम से कम आप तकरीबन 5 मिनट कुरान करीम की तिलावत करें। और फिर उनमें देखें कि जो अल्फाज हमने पढ़ लिए हैं, क्योंकि अब हमारा ग्राफ तकरीबन 20,000 अल्फाज के करीब होने वाला है, उनमें से यहाँ कौन सा लफ्ज़ इस्तेमाल हुआ है, और फिर उसकी प्रैक्टिस कीजिए। सुब्हान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।